जी होई ना तो फुआ जी के जान मरी हो जाए अपन मने बुझाते नहीं के फुआ जी कहनी का दूधवा मंगा देती चाहवा बना दूध के के कह दे दूध के लिए गोरा नहीं लिया के तभी दुघाई लेके सुना है ना पहले बात कनी नु और का लिया के कुछ छुटल करल फटकल बा सब तो सामान और कुलाइए गुल बा आ गुल बा त कहनी है ना रौरा के कि हमरा के बताई कि खाना में का बनी जब मुर्गा मछली ना खालन जा मान लिया अपन जात भाई बावन जा कैसे कहाला ना कि दुआरी पर जात भाई आगुल भले बिया ठीक भल ना ठीक भइल खिया पिया के देवे के चाहिए सुना पहले अगुआ बात भइले नु तो अगुआ कहता नु तब नाश्ता के व्यवस्था कर दी जा आए आ ओकरा बाद में लड़की देखल जा ठीक ठाक लड़की हो जाई त खाना के व्यवस्था करल जा मान ली कि छेना होना कहनी है कि आ जाए तब माने छेना बाजार इतना दूर नहीं खेनु तो 5 दिन लागी पड्डू के केनो लेके जाके मोटरसाइकिल ले इनकरा के सूट पर तैयारी करे के कि सूट पे दिखाओ ओकरा बाद में कहिया से तो लड़की के साड़ी पे देखब तब साड़ी पे ना तो छिप काटे लगे सन हमन के लड़की आई बिया का तक के पहले साड़ी पे दिखा लो लड़की के जब कपड़ा लाता बोले बुचे कनी में सूट बानू हां सूटवा तो वही हां तो चुपचाप रह निश्चिंत रह आता ना नु हमर भतीजी इथी नहीं के बेलुरी काहे और सुगर नहीं के एक केल में हमनी के घर के लड़की के एक केल में हमर बिया भलते एक केल में पसंद कर रहन जा जानल कि छोटे में नु बाई तन की पातर बाई हे छोट बड़ता आदमी होते बने घर के लड़की लाम लाम होते सन अब तू बार तो छोट रास्ते बार तो तारा के हमनी के पसंद करनी कि ना कर जा बुद्धि व्यवहार बढ़िया बा न लूर बा न सब कुछ के गुण के आगर भी है न कोनो बात नहीं के चाहावा बना दे तनी पकौड़ी खातिर सामान काट के जी सुना सूजी भूज के रखले रह 4 किस्म के मिठाई बा नाश्ता करे सन ता घाजे सन 4 किस्म के मिठाई 4 गो फल ममती तुझ समझता हम ना अभी बिना जना लेके ठीक होई कि ना होई जान लियो ई तनी हम तनी तैयार हो जाता नी नीवा से ओहे त भैया त कहत के आवत खाली लइका का सुनिया के बाबूजी आ लइका बा ओए न तो हां तो मुझे उहे नु आई अभी देख ले सन ओकर बाद में ठीक ठाक हो जाई ओकर बाद में सब इतना तावे लाने आई कहनी है कि तब जाता नहीं तैयारी करे या कपड़ा निकालते हम नायका चाहवा खाती नी ई कुल अब हमारा ले पूछा तो ई कुल हमरा ले पूछे वाला सब ई कुल निकाल के अपन जौन तोहनी लोग के करे के बा कर हमारा जो ले जाके दलानी में बेडशीट वगैरह बिछा उछा के ओके कर देले बनी जनलू लिया के उनका करे घर ले ई न त अगन अच्छा तो दलनिया में रहियन जगह ना हितावा बैठिया सन कहां उ तो आवे के बेरिया वागना में बिछाइए देल जाई खटिया ओटिया में कुर्सी 4 गो पाई कइए देल जाई कुर्सी बा ना तो मांगे के पर कोई गले ना कुर्सी खटिया पे ना बैठ जिहन जाता न दुगो बोई बन जा चला कोनो बात नहीं के वो ऊपर बैठ जा का कुर्सियो लिया देल जाई 4 गो एमे का बा एगो कुर्सी चाही ना हां कम से कम लइके के बैठे के कुर्सी चाहिए ना तो तार कुर्सी बा ना ले दी ना उ घरवा से ऊपर चढ़ा दिए बनी ओती घरी रे के कहत रहे नीचे टू मारे ने उने लइका घसेटल सन दे घरे सामान अच्छा त अब दूसरा घले मांगा ना मांगा जी दीदी सुना ने हमर बात कान खोल सुना उतार कुलछाड़ा झुरता उतार कहां बे वो हो उहा के कह देतनी कि एथिया करी का अपन निकाल के ओ बड़ घर के पत्तो बिया लेकिन ओकर बड़ एहन पुतिए नहीं के हे ने बड़ पे करते हैं कुछ कर महल बा मिस मादल पे लड़ाई झगड़ा ना ऐसन बात नहीं के ऐसन बात नहीं के ऐसन बात नहीं के तारा चिंता बा हां ना का हो अपने तो लगा नहीं के जी आ जाए दी आज बर केहू तरी करे के ननद भाई अब हमनी पर भाई फुआ जी मालकिन मन के आइल बनी सब तो करिए न देले बनी घर दुआर लिपाइए गइल छराइए बाहर आ गइल अब का करे के बा कहनी फुआ जी जाए लइकिया के तरते ना करबू नी ना देखो जाई रौरा देखी उनका के हम पता कोनी है जे कहां बड़न जादी फोन कर लगा जाबे चलो ना करतनी ना होई न बढ़िया तू तैयार कर देते बढ़िया ले तैयार हो तड़ी अथी कोनी सूजी तनी बैठले भूंजी ठीक बा आ अथी दूध वाली आदि फुआ जी डोलची ले ले के दूध लिया ऐसे कहता हो भूज सुजी बात बनावे काम तो के बढ़िया ला होइबे ना करी जब का तना चिल्लाते रे हमर खीस भरते इनका जाए दे मम्मी चिल्लाई की त उनका बदले है नु भाई समाज बुझ के तनी रहस कि कैसे रहल जाला पूछा त कि सासो के सास एकदम भइल भाई आतना त हमनी के सासो ना चिल्लात रही जतना तू ही पहिया रही सिनका के बुलाए खातिर अब का करी अब जब माथे मालिक घर के नहीं खता बड़ बुजुर्ग में है नु बाड़ी हैं कोमर रास्ता रे बाबू लिया के चलत हो चला ना तारा त एकदम हम का कहि बहुपन से एकदम तू जाम गुल बाड़ा बिया हो ई तो तोर कैसे गाड़ी आई हमें गाड़ी के गोली ना मारो मैं तला जातरा लंदन जातरा हो सुन है ने का हो अब की हाली बिया कोटे के ना चाहिए तो मैंने हाँ। हम काटत जान से लड़किया बढ़िया मिली सन तबे न का हमारा कमी बताओ तो दादा पुरानिया कहले बाकी बबुआ घर से बहरी डेग डाल देला त कुछ ना कुछ घर में लेके आवे के चाहिए हां तो लेके आ जा कुछ हो
बौरा इंसान काहे पूछो बौरा ही करिया लगता। करिया रहे कैसे मुंह टेढ़ रहे ओकर देखल अब की हाली बिया हजार कटल त चपले वही आगा ना दे तू समझी है तो जा तू देख या तू ही करी हम जाता ससुरा हाँ। चल चल ना तब फिर तो हमरा के लिया के जातो तो पसंद होई तबे न करम लगता कि करी है हेमा मालिनी से इंजीनियर के बेटा है ना ते यही तरी कहली कैसन हो चल चला चला करही एक तो मिठाई लेला तो मिठाई ना लेला अब ठीक है कबरी नहीं नहीं शादी भी लेना ना देना अब बहुत दे पसे ना चलो ठीक बा जल्दी आ ना चलो चले के भीतर हे भगवान बुझाते नहीं कि हम क्वेश्चन लागो तनी बिंदी उकाच दिका रुको उकाच दे तनी ठीक लागत नहीं खी लागत जी बुची ये भौजी सुनो ना भौजी कहा जी हाँ से ठीक लागत नहीं देखो तो बिंदिया करे का ये देबा हाँ अब ठीक है देखी करिया ही ना तो लगा लेवेला रोजे कैसा रोजे। कम था जी ठीक बा ऊपर छोड़ी आ होई कहे के ठीक कोई नहीं है के हाली मार लिए ए भौजी देखो ना ठीक लागम आ ढेर घबराई मत का पत कहे इतना मानी जी भौजी डर लागत टुए आइए पकौड़न या पियारा का नहीं खे ठीक बा भौजी है ठीक बा हाँ ये पसीना सुना होई तो सूती कपड़ा पे पूछ ले अरे सब कुछ ठीक बा लेकिन काहे मुंह आई ओली ना रहे दी मुंह काहे बनैले बनी ऐसे डर लागत रे का भैया रे देखल अरे नामे दाम ना पूछिए सन के लिए के भौजी लइको आवता लोई के ओकर बाबूजी आवत न कोई नहीं खेवत मैनी आदमी जेकरा रखे के बा उ जे बियाह कराई बस और ठीक कोई बाटे मेहरारू ढेर तुल तलाक पले लिसन जान जा मेहरारू के त जाहिन के ना चाहिए लइका लड़की देखे खातिर जान ई बहुत रिवाज हमरा खराब लागेला जानही आ कहनी है ना कि आई लिया जाए अस्थिर बैठी ठीक नो चाहे पर्दा अभी से देख चाहे छोदी रहे दी ध्यान पड़ जाए हम तनी पानी उनी पियाओ तनी ठीक भौजी मैदान लागल अरे हो दसी मत अच्छा लागल नहीं कि खाली बुझाता हो दस भइल बा ए भौजी दू चुट्टी बार बांधा को स्कूल में का जाता नहीं कोई से कि लड़की ठीक बिया यही तरी ठीक लागत नहीं एकदम सिंपल में बानी ए जताम हमने के आ सुनी आ पियर का लुगावा कहां बा चाहे पियर का छोदी नरंगिया निकाल दी का सूट के बाद के जन साड़ी पे कस जा देखे के त उ पहन में टप दे ठीक बा कोई से नानु के लड़की पातर बिया करिया बिया अरे कुछ ना कहे सने ऐसा कहत रहे ए बार बुझता हड्डी लौकता कि तनी खाए पर ध्यान दी खाए पर ध्यान जा खाली पढ़ाई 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 हैं पहले देहिया देख के तब ए भौजी पढ़ाई कह दे पूछे लड़की नहीं खेल दे चल जेहन जे जाके माने कोई बियाह ना होई जिरा उ रे कोई गो से कह जा के लड़की नहीं खे अस्थिर बैठी जे एकदम कूल रही सुजाल जहू के बा लजाइन कि ना ई बता दा जा लजाइम तनी तनी अब तनु ना आजकल के लड़की लजात ऐसन जी ठीक बा अस्थिर रही बैठी और तो बुझाता कि भौजी कतना तलब फल बोल बन के ठीक लागत तो मारू बुझे तो देह कांपत तो इतना डर लागत कि का कोई खत पता नहीं का पूछी का ना पूछी बुढ़ावा तो ठीक भाई जवान का नहीं का पूछी तो बुझाते नहीं के हमरा इधर लगी तुमको बुलावे के लड़की है कनी समझी जी तब तो ठीक बानी नु ठीक से आईनी नु हैं महाराज जानता नहीं आवत रह रास्ता में जान कि गाय लाल झंडी दिखा दिलो सिया अब सब नो इंटी में गाय लागल सब पैदल हमनी के तिरछी आवे लगन है जा हम तो भाई बाबू कैसे लिया के चलो तो दुआरे बरियात लाई ई ना तो गाड़ी घोड़ा चलते बैसा दुगारी भी गाड़ी आवते तो गाड़ी घोड़ा ले आए नकल पताई के दिन बाई में जानते बानी कच्चा कच्चा भई रहता कैसे लिया दिलो कहां रास्ता रहे फती रास्ता बा चलो तिरछे आइल बने बबुआ जी तो कहाँ ले जाओ सब जानम जा हां हे तरी आई रहती जो घूम के ना तो रोडवा तो रोड बउए हमने के गावे 10 टरियो आवेली सर आउटर राकावा का जी सुनर बाड़ी करी खाबा खान हां ये समझी जी के तना रो गाना गावतानी पहले जमाना के गाय खनी ना हां पहले तो रही ए कनिया लियावा मीठा पनिया आतना सुरर बाड़ी करी का बखान तोहरा चूका के बड़ा सुंदर तान बोल लगा तनी करना चूका लेके आइल बन पानी नहीं पिए खातिर गाना करना मम्मी जी पियाई पानी पानी नहीं पी समझे जी रुका पिया तो समझे जी के पानी हो ले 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 चलो पिया दे दे लिया ओहो एक का जरूरत बा लेना हाय लड्डू या ना तो बिस्कुट वे खाई ले ले बिस्कुट में चीनी ज्यादा रहेला तो लड्डू खाई लड्डू ले ले आ करी खाई खाई नहीं खे जात का अंदर हां अटक गुल का नाम से काम बा कि काम से काम बा हुआ जी हां हुआ जी का हो तनी इहे के पापा है ना बतिया ले बेटी हाँ ए तू चिंता मत कर अगुआ भाई कुल समझा देले बड़ा
सुनी कहानी बोली का कहता नहीं हमर मार रोरू कम नहीं खिला देखी समधी भाई हमार तो रौरा समधी है हम लेकिन लड़की के हम फुआ हनी रौरा के बता देते अरे नहीं हुआ है त काखी रिश्तेदार होई न खाई है हो खाइबो कर ना तो और आ जाए ले आओ बुच्चे के बुलावा हो सब करा के प्रणाम कर के करा से बियाह वाला हुई प्रणाम कर प्रणाम देखिए ये बुच्चे तथास्तु खुश रहा तब बहुत है पीछे आओ तू अच्छा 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 खड़ा हो जाए खड़ा हो जाए आई दादा खड़ा हो जाए ये गल बबी आई है तू कहां बैठ गई हाजी ए कन्या है चबिया धरा त चबिया क्या दी बाबू जोक ना दे रोक पूछे बबी आई है हां पूछो ना का पूछ ली जा पूछो बाबूजी पूछ ली एगो में दूगो लगैला पर कोगो होई कौन चीज माने तीन गो हां पूछे क्वेश्चन सवाल पूछो कितना तक पढ़ा है इंटर तक इंटर तक रउआ कैसे जान गुल हमारा घर कोई तो हम ही नहीं जाना वो बात ना मनु रही तब रउआ ना एने पूछे के बता पूछी अच्छा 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 हाथाना घाटाना के बीच में दो नाली कहाँ बा हाथाना ये के है बीच ये है का नाक खाना पीना कोनो चीज पसंद ठीक है हो तो पूछा कहो। तनी ठीक है पूछा तनी समधी ने नीमन बात पूछा तनी खाना पीना पूछ ली खाना पीना का पसंद है जींस पहनी ना जींस ना और कपड़ा जींस ना जींस में सलवार चलेला सलवार पूछी होने रउआ बबे हम तो नाइटी पहनी ना ए बबे सिलाई मशीन चलावे लो हां समधी जी हां चला ली अजी कुर्ती साया कुल सीने पे अच्छा अच्छा सुनी। मान ले कि हां बोले दीजिए इनका ना के अच्छा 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 कोनो बात नहीं। आज पता का भइल बा अच्छा यहाँ के नकिया काहे फैलल बा अच्छा अच्छा कोनो बात नहीं है नाने ए पते हो बबी ओइसन पहले बबे कहने कि मान ले कि कोनो कंपनी में तू सिलाई मशीन चलावत तारू ठीक मान ला कि सिलाई मशीन बिगड़ गई ठीक नो फुआ जी हैं तो बताओ कि 12 बजे तक मैं 2 घंटा चलाइलू बिगड़ से मशीन तो बताओ कि तारा के कंपनी के मालिक आधा पेमेंट दी कि फुल पेमेंट दी फूल कैसे ओ में मालिक ओ में मशीन के गलती बा बनी न हमर हाजिरी बन गइल ना तो हो गइल तब चला लेगी बच्ची ऐसी कलानी खाना में क्या बना ली ना दाल भात सब्जी वेज नॉन वेज कुल चीज हमने समधी जी हम पूछो तो इनका ले तो रउआ बताओ तो रउआ से जला हैं पूछी का है ऐसे करत है देखी सात घाट समधी जी देख ली कम से कम उम्र देख के देखल जाला जननी और कुछ पूछे के बाद पूछी लड़किया जाओ घर में जी अरे है ना हो खाए हमरा तो के जाई लोग अच्छा खाए थे बाबू लड़का का टंकी लगा के लड़का हो आई हो रा अजी लड़का तनी ई क्या करते हैं जी गरहन के मारल बा दलीदर लेखा मुंह हो गइल बा चली लोग के तब अपन घर घुमा ले तो चली आई तो अरे दादा समझी ओहो चली शाम अरे बाप बोले ना बोला तू ही बा फुआ ई तो का करता ई सब ई बताई हमरा के त खेल बने कि तोरा करे घर घुमा के ले जतन रे ऐसे दूर ना अरे उरा जीवा हमरा से बियाह करल बनी कि भौजी से हमारा भौजी से तोहरा तो यह लगा था तो तार से ए बचिया हैं सुना एक अगो सवाल के ठीक है बबी जब सौदा पसंद ना रही नु तो हौदा केहू न भरी तुम्हारे हवे सौदा पसंद भी है हां भाई पसंद अब बोल आई हो रा अरे उरा जी चली जी चली अपने घर में जानकारी बा हो देखा तो एक सवाल के जवाब ना देला मैं तार भौजाई दे और पूछे के तरीका बा जब से ना। तब से भौजाई के हाथ बिस्कुट और दलमोट खाता ए लड़की बबी। देखे कि ए सुनी हां सुन रुकी लो का हाफ प्लेट के दाम दे के फुल प्लेट के दाम ना मिली तू तो सफा खत्म में लागत नहीं रह रे ए तू तो कर तू तो जान चल हमें बनी चल। मंगे के बारे में चुप चुप रही कम से कम त फुआ जो ऐसा दापन हऊ ना देखो ओइसे भी हमर तो सबको सुन लो ढेर दिन से चल बाहर हमारा भाई पसंद है भाई हां ना तो हम के हम साथ है बोले हमनी के लड़की देखे आई रही तो का हो गई हम पटाने लड़की के ए बाबू तू जौन चाहत रहो हमरो दुख खत्म हो गो तोरो दुख खत्म हो गइल
हो एगो बोलो। महाभारत ये में एगो- कहा जाने कि अपन अपन यार बोलैले रहलू है जा यार ये कहा जा ए बेटा कि लड़की देखाए खातिर ना बोलैले रहू जा महाभारत में कि यानी कौन एगो रहल ऋषि मुनि के मरलन कि एके बाण में मैं पतई झड़ गइल हाँ, हाँ, सही हमनी के बाण मार देले बानी जा चलो हमने दुख खत्म हो चले जाएगा। के तारा तो दोसर मिल जाई कुंवार चलो बाबू बोला हमने के बढ़िया पटल जाए। भौजी तू ही बतावा तो हम का करी बतावा अपन भौजाई हो के हमर से दुश्मनों से बदतरी कोइले बिया। अरे हमार तो खुद समझ में नहीं आवत कि हम का कहिए लोग के तो रहन चल देख के हमर दिमागे गरम हो गइल हो आय हम एगो आइल बे बहेंगा जैसन फुआ तहार ऊ तो वैसे करते वैसे संगे संगे हइयो बहेंगा हो गइल बिया देखो तनी कौना घर में लेके ढुकत ऐसे देखो वही घर में आग लगाई मामा ऊ देख लिया लेना रुको हम फोन लगाते तार भैया के